और दादा भवितर सिद्धों अरदास करी के हे बाप जी, कलजुग रे में आपरो परचो बड़ो ही चमत्कारी है और यो एरू और कईं न कईं भलो करो बाप। तो किसी प्रकार दादा भवितर सिद्ध नवकली नागों ने परचो दे और कईं डबड़ी बीड़े, कईं केवे देखो। तो किसी प्रकार चोर नाग जाय काळिंद्र ने कह्यो के बाप जी, एक ऐसो देव प्रगट्यो है, जको काळिंद्र और जो भी एरू कांटो है जको ने पकड़े और पैयाळ में घाले। तो ऐसो देव है कुण? तो किसी प्रकार देखो नवकली नागों ने भेळा हुए और किसी प्रकार कैसा कैसा उर में नाग आवे और कईं आगे कोई बखाण कियो, कईं हुए देखो। अरे बीरा आवे काळियो, अरे काळेधर is गरडंभाळियो। अरे सिद्ध काळियो, हे काळेधर is गरडंभाळियो। अरे दादा भूंडी, अरे भेपोड़ी is गरडंभाळियो। अरे दादा कोई एक, हे गोरा, हे चीतल कबडाळियो। अरे धणी मारा कोई एक, हे गोरा चीतल कबडाळियो। बोलो काळिया नाग श्याम की। अरे सिद्ध कोई एक, हे गोरा अरे गोरा, हे झूमर अठोतियो। अरे सिद्ध कोई एक, हे गोरा बम्बी जटाधारियो। अरे दादा झूमर पूछी तू, हे बूढ़े अठोतियो। अरे सिद्ध कोई एक, ओ काळिया गोरा, बासंगिया वो भारियो। अरे दादा छोटा छोटा, अरे बिछूड़ा सगळा ही आवे ओ। अरे सिद्ध नवकुली, ये नागों री मीटिंग लागे। अरे सिर में वो पुलिया मिट्टी जिला। बोलो कालिया नाडी रे श्याम की जय, बोलो बबूता सिद्ध महाराज की। तो किसी प्रकार देखो, नवकली नागों री मीटिंग लागी, मीटिंग में किसा किसा नाग आया, कई कोई बखान कियो, कई कियो। बोले, आवे काली कालीदर, अजगर डंबाली, भेंपोली भाली, चित्तर कबडाली, छोटा छोटा बिछूड़ा, कोई गोरावा, झुंबर पूछी, मूंडे अटोती और बम्बी जटाधारी, छोटा छोटा बिछूड़ा, नवकुली नागों री मीटिंग लागी। आय पूछो बासंग देव नो के बेटा बापो हेंगो नो क्यों भेळा किया, दियो खबर कई काम है। तो के काम तो हागड़ो घणो है, क्यों के एक सोलखी कुल रे महीनो ऐसो देव प्रगट्यो है कि नवकुली नागों ने पकड़े और पैयाळ में घाले। ऐसो देव है कुण? तो के सोलखी कुल में देव है, मादल सिंह जी रा पोता, गोमत सिंह जी रा छावा, गांव चरणालो, जात सोलंकी, नौ भभूतो। हाथों बड़सी, बगलो तलवारो, घोड़े असवारो, मोटे सरकारो। ऐसो एक देव प्रगट्यो है और नवकुली नागों ने पकड़े और पैयाळ में घाले। बासंग देव कहे, यूं करो कि सेंग भेळा होई, वो सोलखी देव रे खने हालो। अगर आपां हूं लोंटो हुओ जणो तो पग झाल दे, अर आपां हूं दबतो हुओ तो दबा ले। तो किसी प्रकार हगलाई देव नवकुली नागों रा पूरा ही देव बासंग नवकुली एरू किसी प्रकार दादा भभूता सिद्ध कुड़े जावे और कई दादा भभूता सिद्ध भादुए री सातम रो चोर नाग न पकड़े, कई केवे देखो। अरे सिद्ध मारा भादुड़े री वो, अरे सातम रो ए पकड़े चोर। अरे भादुड़े री वो, ए सातम रो ए पकड़े चोर। अरे सिद्ध मारा कर दीनी, अरे सुख धारा, ओ इण धरती रे मोयो। अरे धणी मारा कर दीनी, ए सुख धारा। अरे सिद्ध मारा ओ जात सोलंकी, अरे नो भभूतो। अरे धणी मारा पैर बांधो तो ए बगलो तलवारो। अरे सिद्ध मारा हाथों बड़सी तो ए बगलो तलवारो। अरे सिद्ध मारा मोटे सिरखारो, अरे नो भभूता सिद्ध। अरे सिद्ध कर दी सुख धारा, इण धरती मो। नाड़ी रे श्याम की, जय बोलो भवता सिद्ध महाराज की। भादुड़े रो सातम रो मारे चोरटी नो करे सुख धारो इण धरती रे मोय। सगळा ही नाग दर्शन करतो देखी तो दादा भभूता सिद्ध रे हगळा ही नाग पगे पड़ गया। कई बापजी थे मने मारो क्यों, मोरो कसूर कई है? तो के बेटे रे बाबा भले कसूर रो पूछो, ये संसार में कोई मनुष्य रहण ही कोनी दियो नी। तो किसी प्रकार देखो शिव शंकर री सिद्धि दियोड़ी है और खुद महादेव जी निर्धन नाथ बाबो स्वामी शिव शंकर रो अवतार है सब। यो री सिद्धि दियोड़ी, शिव री सिद्धि दियोड़ी दादा भभूता सिद्ध ने। तो किसी प्रकार हगळे नागो कहे बापजी मोनो मारो मत। आप ही जठे तोंती भभूति लागी, उण जगह मोरो जहर है जो पूरो ही अमृत हो जावे। इतो वचन दियो, तो किसी प्रकार देखो पूरे नागों ने छोड़ दिया, वचनों रे में बांध्या दादा भभूता सिद्ध। आज दिन तक केसु भी एरुड़ो खायोड़ो, सच्चो सेवक, सच्ची भावना, तन मन भभूति और तोंती दादे रे नाम री दे तो ऊ जगह एरू रो विष रह कोनी सके। केड़ो भी खायोड़ो वो तैयार होणो पड़े। तो इसी प्रकार नवकली नागों ने दबड़ी बीड़िया और किसी प्रकार देखो भाई शेरू सिंह जी रो एवड़ गमेड़ो और कई भाई शेरू सिंह ने परचो दे कई गयो देखो। अरे सिद्ध मारा अंधारी, अरे आठम रो एवड़ियो गमियो। अरे धणी मारा अंधारी आठम रो एवड़ियो गमियो। अरे सिद्ध कोई एक बावड़िया, ओ एवड़ी रानी लगाओ। अरे धणी मारा कोई बावड़िया, ओ एवड़ी रा लगाओ। अरे दादा धोणिए, अरे धोरा। अरे धोरा, ये घणा फिरियो। अरे सिद्ध पगला उबराणो, ये घणा फिरियो। अरे बीरा नाचता, अरे दौड़ता, एकलिया नाडी जावे ओ। अरे धणी मारा नाचता, दौड़ता, कलिया नाडी जावे। बोलो कलिया नाडी रे श्याम की जय, बोलो अवतार सिद्ध महाराज की। तो भाई शेरू सिंह जी रो एवड़ गम गयो और नाहता दौड़ता जाए कलिया नाडी जाए पुगा और कलिया नाडी री पाळ माथे बैठ और किसी प्रकार दादा भभूता सिद्ध ने याद करे। कहे, हे भाई भभूता, पगे उबराणो ये धोळा धोरा रे महीनो फिरे, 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 फिरे। पूरो घणो ही फिरियो, पण बापजी एवड़ रो कोई बावड़ी कोनी लागो। अब किसी प्रकार भभूता सिद्ध ने याद करे और कई भभूता सिद्ध सन्मुख आए दर्शन दे, भाई शेरू सिंह जी ने कई कह्यो। अरे बीरा म्हारा रंगता में, अरे साथीड़ो रे साथ, अरे बीरो रे शेरू सिंह हेला तो करे। अरे बीरा, अरे कलिया ना, ओ बीरो थारो शेरू सिंह हेला तो करे। अरे बीरा कने आओ, ये नाडी सिद्ध री कहीजे। अरे बीरो थारो शेरू सिंह हेला तो करे। अरे बीरा रंग, अरे धोरिये रे वाणी ढाल। अरे धोरिये वाली सिद्ध ढाल। बीरो थारो शेरू सिंह हेला तो करे। अरे बीरा डब डब, अरे भरिया शेरू सिंह ने। अरे बीरा डब डब भरिया वो तूने, वो झरा झरो आंसू पड़े वो। अरे बीरा सुन तू वे, ए बेगो रे बेगो सिद्ध आव। अरे बीरो थारो शेरू सिंह हेला तो कयो। अरे बीरा रंगता में कलिया नाडी पाल। अरे बीरो थारो शेरू सिंह हेला तो कयो। अरे बीरा हे मुखड़े बीरा तू बोल। अरे सोमन दायु बीरो हेला तो कयो। अरे बीरा हे मुखड़े तू बोल। सोमन दायु तू हेला तो कयो। बोलो कृष्ण वाले बाबे की जय, बोलो कल्याण जी श्याम। बोलो दिव्य जिन निराकार की जय, बोलो मोरखाणा धाम की। तो इसी प्रकार भाई शेरू सिंह जी कलियानाड़ी पाळ माथे बैठ परा और आंखियां रे मांयने आंसू बेवे झरा झरा। और भाई भभूते ने याद कियो के बेटा रा बाप, ये कलियानाड़ी री पाळ माथे घणा ही कबड्डी पाळा रमिया, पण आज एक बिपत पड़ गई और के महीना हो गया, एवड़ गमे ना कोई बावड़ पतो ही लागो कोनी। भाई भभूतो जामण जायो है तो हेलो दे एक बार। तो किसी प्रकार देखो सज्जनों, ये कलयुग रे में हाथों हाथ परचा है दुनिया। और भाई शेरू सिंह जी ने किसी प्रकार देखो दादा भभूता सिद्ध होंकारो दे, कांई केवे देखो। अरे बीरा थारा, ओ भाई थारो भभूतो, ए होंकारो। अरे बीरा फोगड़ री पाळी में ये देड़ी भरी टोंगियो। अरे धणी वारा फोगड़ री पाळी में ओ देड़ी भर टोंगियो। अरे लुटो मरा शेरू सिंह जी, ये पाणी रोटे पियो। अरे धणी मारा पीरो करो भभूतो, ए होंकारा तो देवे ओ। अरे धणी मारा पीरो तो भभूतो होंकारा तो देवे ओ। बोलो कलियानाड़ी रे श्याम की जय, बोलो अवतार सिद्ध महाराज की। तो किसी प्रकार भाई शेरू सिंह जी ने दादा भभूता सिद्ध सन्मुख आए दर्शन दिया और फोगड़े री टाली रे मांयने देड़ी मीठे री भर टोंग और कहे, उठो मारा बीरो सा शेरू सिंह, थे पाणी पी लो। क्यों हेला करे बेटा रा बाप? तो के नहीं भाई, एवड़ के मांयने खासी टाइम होगी और जो जो ये धोरर मांयने हूँ परेशान हो गयो और घरे जीसा ने बळती कांई दई, एवड़ लादो कोनी। कह्यो कि थे घरे जाबा शेरू सिंह अपने आप एवड़ आ जाए, तो के नहीं, अठे ज लाई दियो जना होवे। आई जो कलियानाड़ी री पाळ माथे सूतो, अठे भाई भाई लेर घरे आला। तो किसी प्रकार दादा भभूता सिद्ध एवड़ लाई हंभळावे, भाई शेरू सिंह जी ने कांई कह्यो। अरे यो टोमरा शेरू सिंह जी, मोरो एवड़ियो संभाळो। अरे बीरा यो तो शेरू सिंह जी, मोरो एवड़ियो संभाळो। अरे बीरा भूलियो चूकी तू, ये भले भोळाओ। अरे बीरा भूलियो चूकी तू, हे भोले जी भोळाओ। अरे हालो हालो बीरो सा, गाँव चरणाले ओ। अरे बीरा मेल जणाओ, एक थंबिया भारी ओ। अरे बीरा खीर खोंडीरा अमृत जी भोजन ओ। अरे बीरा जिमावे माता जी, जीवो सिद्ध राजा ओ। अरे बीरा माता ओ भटियल तू आरती उतारे ओ। अरे धणी महाराज जिमावे माता जी, ए जीमो सिद्ध बोलो कलिया नाडी रे श्याम की जय। बोलो बबूता सिद्ध महाराज की। उठो उठो बीरो शेरू सिंह जी, थोरो एवडियो संभाळो, भूली चूकी हुवे तो भले भुला दो, और बेटा बाप एवड़ो ध्यान राखो। धणियो बिना धन होना होवे। तो किसी प्रकार देखो, शेरू सिंह जी कह्यो, भाई बबूता, अब भाई भाई दोनों घरे हालियो गांव चरणाले। हालो हालो बीरो सा गांव चरणाले, मेल चणाओ एक थंबिया भारी। खीर खोंडरा अमृत भोजन, जिमावे माता जी, जीमो सिद्ध राजा। किसी प्रकार देखो गांव चरणाले भाई भेळा हुए जावे और कई दादे रो सलोखो गायो, कई गयो देखो। अरे धणी मारा भुआ, अरे भतीजी, ए सिलोको गावे ओ। अरे बीरा भुआ, भतीजी, सिलोको गावे ओ। अरे बीरा मीठे मीठे सिलोको गावे ओ। अरे दादा ए सैयों, ए सैयों राग लड़ावे ओ। अरे बीरा मीठे ओ कंठों सु सिलोको गावे ओ। अरे बीरा हाली तेजो तू सिलोको गावे ओ। अरे बीरा जोरी सेवा में बबूतो आवे ओ। अरे दादा जोरी ए सेवा में, ए सेवा में बबूतो आवे ओ। अरे बीरा मोटी परणा बेड़ी नहीं आवे ओ। अरे बीरा इतरो, अरे सिलोक कंवर पे बणगायो। अरे लाला इतरो सिलोक पे बणगायो। बोलो भगवता सिद्धा देव की जय, बोलो कलिया नाडी रे श्याम की।